एरिया में बोले वाला कौन बा? हाँ कौन बा? सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। छुई ना केहू तो है सिर तोहरा संग बा। नजर उठा के देखी के कर हमें दम बा। समझा छुई ना केहू तो है सिर तोहरा संग बा। नजर उठा के देखी के कर हमें दम बा। सारा जिला में हमारे तो हाला बा। हाँ हाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना केहू ना टक्कर लेवेला हमसे। डरी ना गोली बंदूक या बम से। के करे जा केहू ना टक्कर लेवेला हमसे। डरी ना गोली बंदूक या बम से। सोनू सामन से बोली कौन दो गाला बा? हाँ दो गाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। सुना सुना ये करे जा हमर सुना माहौल बदले वाला बा। समझ गइलू।